आप मन बताओ, कहाँ से हो? जी, मैं ग्राम बखारीकोना, पोस्ट बिजटोला, तहसील बिरसा, जिला बालाघाट। हाँ, तो आप मन खरीदे ला आए हो? हाँ जी, खरीदने आए हैं। हाँ, अउ खेती खार के समय तो आ चुके हे संगवारी हो, तो आप मन ला अगर बैला भैंसा के खरीदी करना रही, बताओ कहाँ से आए हो आप मन? कहाँ से आए? दामापुर। दामापुर। अच्छा, ये दे, कहाँ से आए दादा? मैं बरपेला टोला। बरपेला टोला के हस। आप मन? महुआ मड़वा। महुआ मड़वा कौन पास हे? दामापुर बाजार में। अच्छा, दामापुर बाजार में। सब झन आप मन वहीं से? दामापुर। अच्छा, दामापुर से। अउ कैसे हे रेट अभी? अभी ठीक ठाक हे, जहाँ तहाँ। भैंसा के 50 के ऊपर हे, 60-70, जितना भी 60-70 ले। हाँ ना? हाँ। खेती किसानी में तो कै ठो ले हस तेहर? मैं दो ठो ले हूँ। दो ठो। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला बहुत ही खास जगह लेके आए हरव अपन कवर्धा के। तो आप मन ला पता चलत होही संगवारी हो, पीछे में देख सकत हो पूरा बैला भैंसा नजर आत होही। तो संगवारी हो, आज हरे गुरुवार अउ यहाँ हवे मवेशी बाजार। तो यहाँ पे देख सकत हो आप मन, बाजार लगे हुए हे, भैंसा पसरा हरे ये। तो आप मन ला आज हमन पूरा घुमा के दिखाबो संगवारी हो यहाँ पास, अउ कैसे कैसे रेट हे अउ कहाँ से आए हुए हे यहाँ पे बेचे बर। तो चलो अभी आप मन ला पूरा वीडियो के माध्यम से दिखाबो, तो बने रहना आप मन हमर वीडियो में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे हमर कवर्धा के, मतलब समनापुर रोड, भोरमदेव रोड, जहाँ जस्ट बगल में लगथे संगवारी हो भैंसा पसरा। यहाँ पे देख सकत हो गाय गरुवा मवेशी बाजार लगे हुए हे। आज हरे गुरुवार, तो ये साइड लगथे संगवारी हो पशु बाजार। तो आज आप मन ला हमन पूरा दिखाने वाला हन अपन वीडियो के माध्यम से। तो ये देख सकत हो, ये आगे जाथे संगवारी हो भोरमदेव रोड हरे समनापुर। तो यहीं पे देख सकत हो आप मन मवेशी बाजार लगे हुए हे और यहाँ पे बहुत ही दूर दूर से लोग आ रथे और का का रेट हरे, ये सब ला आप मन ला पूछ के बताबो संगवारी हो वीडियो में। और यहाँ पे देख सकत हो ये पूरा बैला हरे, यहाँ देख सकत हो बैला ज्यादा दिखत हे, अभी भैंसा कम आए हुए, बैला ही बैला नजर आत हे। आप मन देख सकत हो अभी खेती खार किसानी शुरू होने वाला हे संगवारी हो, और खरीदी करना हे बैला भैंसा के, तो आप मन ला यहाँ पे बहुत ही बढ़िया ये देख सकत हो मिलही अपन समनापुर रोड में। यहाँ देख सकत हो कवर्धा के बाजार में, यहाँ पे देख सकत हो एक तरफ भी हे। ए साइड भी आप मन देख सकत हो पूरा बंधाए हुए लाइन से। तो यहाँ पे बहुत ही ज्यादा मात्रा में आथे संगवारी हो। अभी थोड़ा देख सकत हो थोड़ा कम हवे, लेकिन थोड़ा थोड़ा करके यहाँ पे बहुत ही ज्यादा भीड़ हो जाथे गाय गरुआ पूरा, मतलब बैला भैंसा के। यहाँ पे देख सकत हो आप मन, ये हरे हमर कवर्धा के मवेशी बाजार, भैंसा पसरा। यहाँ पे भैंसा कम मात्रा में आए हुए हे, आप मन देख सकत हो बैला ही कुछ ज्यादा हवे, जैसे कि आप मन ए तरफ देख सकत हो और आगे भी लगे हुए आप मन ला दिखाबो। यहाँ पे देख सकत हो आप मन, ये देखो, यहाँ पे देख सकत हो बहुत ही सुंदर सफेद कलर में, और यहाँ पे देख सकत हो मस्त दिखत संगवारी हो लाल कलर में। तो यही हरे हमर कवर्धा के भैंसा पसरा। और चलो आप मन ला अउ दिखाबो आगे की तरफ। तो संगवारी हो, यही हरे यहाँ के भैंसा पसरा हुआ, ए तरफ आगे में अउ लगे हुए हे। तो चलो आप मन ला आगे लेके चलथन, अउ दिखाबो। ये साइड बगल में पूरा दीवाल तरफ, ये तरफ भी बंधे हुए हे। यहाँ देख सकत हो दो चार जोड़ा आप मन ला ये तरफ भी मिलही, जो रोड के पास किनारे में बंधे हुए संगवारी हो, आप मन देख सकत हो। तो यहाँ पे ओर छोर पूरा बैला भैंसा आथे संगवारी हो बेचाए बर हमर समनापुर रोड में। यहाँ पे देख सकत हो ये हरे, ये देख सकत हो अभी चलही खेती खार किसानी के दिन आ गए हे संगवारी हो। आप मन ला अगर लेना रही तो यहाँ पे आके जरूर एक बार हमर कवर्धा के भैंसा पसरा में समनापुर रोड में आके खरीदी कर सकत हो गाय बैला भैंसा के। यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया आए हुए हे। ए तरफ भी आप मन देख सकत हो, ये देखो यहाँ पास भी बहुत ही बढ़िया हे, देख सकत हो आए हे, रखे हुए हे। तो दादा आप मन कौन गांव से आए हो? कौन गांव से आए हो? हाँ। हाँ? भालूचुआ। भालूचुआ। के ठो हे तोर? ई मन? दू ठी। दू ठी। तो ये दोनों हा, ये दादा के हरे। तो कैसे रेट चलत अभी बैला मन के? हाँ? बैला मन के रेट का हे? बैला के? हाँ। 30,000। हाँ। 25,000, अच्छा। 30,000। अउ भैंसा मन के? भैंसा मन के 60-70 हे। 60-70? हाँ। अरे दादा, भारी महंगा। हाँ। हाँ, तो बहुत, आप मन के का ठो बेचाए कि नहीं? हमार? हाँ। कहाँ बेचाए हे? नहीं बेचाइस? एक जोड़ी बेचाए हे ते। अच्छा, एक जोड़ी बेचा गिस हे? हाँ। हाँ, तो बहुत बढ़िया हे ना। हाँ। हाँ, तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये बैला मन के तो 30। 30,000 हरे रेट, अउ वही भैंसा मन के 60,000 हवे, 60-70 हजार। बाबा बतात 60-70 हजार हवे करके। अउ ये जो एखर बैला रहिसे बेचा गे हवे, अउ ये तरफ आप मन देख सकथो अउ हरे, तो आप मन ला अउ लेके चलथन अउ रेट अउ पूछथन संगवारी हो आगे के तरफ। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, बहुत ही सुंदर यहाँ पे नज़ारा, ये देख सकथो, बैला मन बहुत ही बढ़िया, ये सुंदर दिखत हवय, आप मन देख सकथो। अउ खेती खार के समय तो आ चुके हे संगवारी हो, तो आप मन ला अगर बैला भैंसा के खरीदी करना रही, तो अपन कवर्धा की समनापुर रोड में बहुत ही बढ़िया बैला भैंसा पसरा लगथे संगवारी हो, जहाँ पे देख सकथो बहुत ही बढ़िया दामों में आप मन ला बहुत ही सुंदर सुंदर बैला भैंसा मिलही। तो देख सकथो यहाँ पास आप मन ला लेके आए हरन हमन। और यहाँ पे देख सकथो ये भैया मन सब आए हरे। भैया बताओ, कहाँ से आए हो आप मन? कहाँ से आए? दामापुर। दामापुर। अच्छा, दामापुर। तो ये हरे, ये व्यापारी हे संगवारी हो, ये मन हे सब। और यहाँ पे देख सकथो आप मन, ये दे, कहाँ से आए दादा? मैं बरपेला टोला। बरपेला टोला के हस। आप मन? महुआ मड़वा। महुआ मड़वा कौन पास हे? दामापुर बाजार में। अच्छा, दामापुर बाजार में। सब झन आप मन वहीं से? अच्छा, दामापुर से। और कैसे है रेट अभी? अभी ठीक ठाक है जहाँ तहाँ। हाँ। सब बैल भैंस देख देख के अपन अपन। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, और जैसे कि भैंसा, वो वहाँ पास बताइस कि भैंसा के रेट ज्यादा है तो? हाँ, भैंसा के 50 के ऊपर है, 60-70, जितना भी ले ले। हाँ ना? हाँ। और बैला मन के कम? के ओकर ले बहुत कम है। अच्छा। हाँ। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ही दूर। कब से आए हो आप मन यहाँ पे? हमन कल से आए हैं, कल 3 बजे से। 3 बजे से? हाँ। मॉर्निंग में कि शाम को? नहीं, शाम को 3 बजे। शाम के 3 बजे। हाँ। तो देख सकते हो, एक दिन पहले ही यहाँ पहुँचथे। और ये देख सकते हो, यहाँ पे रेट बहुत ही, भैंसा के तो बहुत ही ज़्यादा महंगा है संगवारी, थोड़ा कॉस्टली है। और जो बैला है, ओखर रेट तो यहाँ पे 20,000, 30,000 हवे। और ये देख सकते हो आप मन, भैंसा जो है 60-70 हजार जाथे। और यहाँ पे भीड़ भी रहथे, अभी थोड़ा खाली हो गए, लेट से आया हूँ मैं यहाँ पे। संगवारी हो, आप मन यहाँ पास देख सकते हो, बहुत ही ओल्ड पर्सन यहाँ पे तीन झन बैठे हुए हैं, जैसे कि बहुत ही ज्यादा सियान, छत्तीसगढ़ी में कहा जाए तो डोकरा बबा। तो ई मन कैसे आए हुए? बबा, आप मन कहाँ से आए हो? समनापुर से। समनापुर, कौन से समनापुर है? ए दे बगल वाले। हाँ। अच्छा, तो ये जस्ट हमर ये रोड दिखत संगवारी हो, यही हरे समनापुर, जहाँ से ई मन आए हुए हैं। तो बाबा, आप मन ह खरीदे ला आए हो धन आपो मन बेचे ला? खरीद लेथन, खरीद लेथन। अच्छा, खरीदे ले हो? हाँ। अच्छा, तो यहाँ देख सकते हो, खरीदे ला आए, तो खरीदे हो कि नहीं आज? आज नहीं, आज नहीं। अच्छा, आज नहीं मिलिस आप मन के पसंद के? हाँ। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, पसंद से नहीं मिलिस, त ई मन नहीं खरीदे, बैठे हरे। और ये जो समनापुर के संगवारी हो, जस्ट बगल वाले अपन जो गांव बतात हूँ, वहीं के। तो भैया जी, आप मन बताना, कहाँ से आए हो आप मन? एमपी बखारी कोना। हाँ। जेठला पंचायत। अच्छा। थाना बिरसा, तहसील बिरसा, जिला बालाघाट। हाँ। मवेशी खरीदने आए हैं। खरीदने आए हो आप मन? तो आप मन उतना दूर से कैसे, ओ तरफ नहीं मिला का? क्या है, उधर मार्केट बंद होने लगा ना अब। ऐसे? मतलब मवेशी बाजार नहीं लगा एमपी तरफ? लगता है, बट अभी खाली हो गया अब। खाली हो गया है? बंद हो गया मार्केट। अच्छा, तो एमपी से आप मन ला छत्तीसगढ़ आए ल पड़िस, मतलब समझ लो तो, है ना? तो खरीदे हो कि नहीं? हाँ, खरीदे, दो बैल खरीदे। दो बैल? अच्छा, कितना पड़िस? 32,000। 32,000। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ई मन ह एमपी से आए हुए हैं और इतना दूर से अपन छत्तीसगढ़ में, काबर कि वो तरफ अभी बैल भैंस के मार्केट कम हो चुके हैं, तो यहाँ पे आए हुए हैं। और ये देख सकते हो आप मन, ई मन खरीदे हवे 32,000 में बैला, बखारी कोना से। हाँ, एमपीसीजी लास्ट बॉर्डर से आए हुए हैं और ई मन बैल खरीदिस हे, ओमन ला पड़िस संगवारी हो 32,000। और यहाँ पे देख सकते हो, बहुत ही बढ़िया बढ़िया अभी भी यहाँ पे बैल हवे। और आप मन ला अगर खरीदना रही तो यहाँ हमर कवर्धा के भैंसा पसरा जो लगथे संगवारी हो समनापुर रोड में, वहाँ पे आके आप मन बहुत ही सुंदर सुंदर प्यारा प्यारा बैला भैंसा खरीद सकते हो। अभी चलही, थोड़ा दिन के बाद किसानी शुरू होने वाला है, तो आप मन के लिए बहुत ही बढ़िया यहाँ पे मौका हरे, अवसर हरे। तो यहाँ आके आप मन खरीदी कर सकते हो। जैसे कि ये देख सकते हो, आप मन ला पूरा मार्केट ला दिखाया संगवारी हो अपन वीडियो के माध्यम से, और कहाँ कहाँ से लोग यहाँ पे बेचे ला आथे और खरीदे ला आथे, वो भी ला बताया हूँ। तो आप मन भी आना एक बार जरूर। यहाँ देख सकते हो, ये देखो, बहुत ही प्यारा सा नज़ारा। तो संगवारी हो, देखे ना आप मन ला मैं लेके आ रहा हूँ अपन कवर्धा के भैंसा पसरा, जो लगथे संगवारी हो समनापुर रोड के जस्ट मुक्तिधाम के बगल में। तो आप मन ला अगर यहाँ पे लेना रही संगवारी हो बैला भैंसा, अउ ले ला तो पड़हीच, काबर कि आही कुछ ही दिन में किसानी, तो किसान मन ला तो भैंसा बैला के जरूरत पड़हीच संगवारी हो। तो यहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर प्यारा प्यारा बहुत ही बढ़िया कलरफुल, ये देख सकते हो, बढ़िया बढ़िया हष्ट पुष्ट आप मन ला यहाँ पे मवेशी मिलही संगवारी हो, बैला है, भैंसा है। तो ये हरे अपन समनापुर रोड में, और आके यहाँ पे खरीदी कर सकते हो। अउ आप मन आए रहे हो कि नहीं, एक आध झन यहाँ पे जरूर बताना कमेंट करके। अउ नहीं आए हो तो एक बार जरूर आना संगवारी हो। अउ जो भी हमर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।